बलदत कि नम्है एका आयो हिके और एका बाबस हिकदस। इन्ना एका आयो गही कोइछा नू नमा जनम होचकत अदिन बलदत और एका आयो ई धरती नू नमन सिरजन नंजा अदिन नमा बलदत। तो इन्ना नमा गे अख़ना गही जरूरत रई। इन्ना मानिम नम्है समाज नू अपन अपन एड़पा पाली नू झगड़ा झांटी मनर की इन्ना परिवार बिगड़ मनी काली। इन्ना सबसे बड़का नम्है समाज ता दुश्मन अरखी झरा। नमन नशा पानी जब तक मल अम्बोत, नमन नशा पानी कंट्रोल मल ननोत, अवंदा गूटी नम्है परिवार शिक्षित मल मनो। इन्ना नम ख़द्द ख़र्रन शिक्षा ना चिआ पोल्लोत, नमा गे अपने आप नू इन्ना कंट्रोल नन्ना गही जरूरत रई। नशा पानी, इन्ना नम नशा पानी जब तक नम कंट्रोल मल ननोत, अवंदा गूटी ना नम अपन एड़पा परिवार खोज ओंगोत, ना ही तो धर्म समाजन नमा खोज ओंगोत। तो इन्ना मानिम नम्है पूर्वजर रहचर आर नमा गे हुरमी कुछन बचबार की केरर। इन्ना नम्है रीति रिवाज, संस्कृति, इन्ना जतरा, अउर नमा गे सेंदरा हुरमी कुछ बचबार की केरर, अदिन नमा गे बचबाना गही जरूरत रई। इन्ना बेंजा पाही गही, इन्ना बेड़ा बरचा, मानिम इन्ना आयो बाबा पहले काला लगियर कनिया बेद्दा गे, और कनिया बेद्दा पाही नना लगियर, अक्कुन नमा हुरमी रीति रिवाज नमा मोधरदत, इन्ना पाही, नमा पाही नना लगदत, कनिया नना का लगदत, और पाही नना लगियर नम्है समाज नू, तो पाही चाहे तो दू गो कालोर या तो चार गो, लेकिन रीति रिवाज के साथ नू नना लगियर, इन्ना नमा गे जितना शिक्षित मना लगदत, नमा पढ़ा लिखा की, अवंदा हुरमी मोधरते का लगदत, इन्ना पाही मला हुरमी काय बर किचिर किचिर पाही ननोय, होखान हुरमी पाही बार की, नम्है अपन रीति रिवाजन, इन्ना हुरमी मोधरा लगदत। बेंजा मड़वा के पहले पहले नम्है बरतई मा मना लगिया, लेकिन अक्कुन पहले बरतई नन्ना चिनर। और दूसरी बात रई का इन्ना बरका नम्है, बरका इन्ना बग्गे आयो बग्गे अख़ानय, बाबा बग्गे ख़ेक्खा उठबओर, बरका गही बारे नू, नम्है समाज नू, बेंजा नू चिन्हय। तो नमा आ बरकन अम्बर की नमा अक्कुन एन्दरन होतन कमड़ा। तो नमा गे आ बिटी गही बेंजा नू कमड़ा होत आद मा चलरओ नमा गे। नमा गे बरका ती होना रई। इतना सुंदर नम्है रीति रिवाज रई। का मानिम इन्ना बिंचका कमचका बरका नम्है ढकराल, नम्है समाज नू आयोगर बेंजा उल्ला मैसारी और बरकन ढकरा लगियै और रीति रिवाज के साथ नू इन्ना डंडी पाड़ा लगियै, हुरमी इन्ना मोधरते का लगियै, काला लगनर का मानिम इन्ना बरका ढकरा लगियै, आ बिजू डंडी पाड़ा लगियै, का इन्ना ओन काड़ी इन्ना निम्है मझी नू पाड़र की तेंगा लगे। ई तुंदु मोदु बैसल गे आयो दुता का बोल। आ मड़वा ही बैसल गे आयो दुदु मोदु बैसल गे आयो दुता का बोल। तो नम्है, जैसे नम्है रीति रिवाज, संस्कृति, हुरमी नेग चार एकासे रहचा, अन्नेम हुरमी नेग ही डंडी रहचा, इन्ना हुरमी नमा मोधरते का लगदत, नमा गे बचबाना गही जरूरत रई। इन्ना हुरमी चीज नमा, नम्है बचरा लगी, जब तक नमा एकजुट मल मनोत, अवंदा गूटी नम एन्दरन हूँ बचबा पोल्लोत, इन्ना नन्ना समाज नू, इन्ना नीम अख़ाम लगदर होतई का इन्ना नम्है सरना समाज ती भटकरार की एदा गे छम केरकचकम, इन्ना मानिम इन्ना खुशी लग्गी। और अक्कुन फिलहाल इन्ना समाज ती भटकरका आलर इन्ना वापसी, घर वापसी मना गे अइय्या प्रोग्राम रहचा, अइय्या पोलकम काला। और अक्कुन जितना भी नम्है समाज ती भटकरका आलर वापस नम्है धरम नू बरआ लगनर। और नमा जब तक नम्है रीति रिवाज संस्कृति मा बचबओत, मा तेंगोत, तो एकासे बरओर। तो इन्ना हुरमिन अख़ना गही जरूरत रई, एन बाचकन का इन्ना ईसाई धरम ता आलर आरिन हूँ विरोध मल नन्दन। ईसाई धरम नम्है इन्ना झारखंड नू कोई कोई या तो बाहरी भी इन्ना मुस्लिम धरम रई, ईसाई धरम रई, इन्ना आदिवासी रई, तो आरिन हूँ विरोध मल नन्ते हुए बादन का इन्ना आदिवासी समाज ती आर सरना धरम ती भटकरर, आर ती बाचकन का इन्ना जब आदिवासी समाज ती नीम भटकरतर, तो इन्ना आदिवासिर गही हक अधिकार आर आर गही लाभ उठवाना गही निम्है कोई हक मा बनी। नीम एकअम धरम मना, जब नीम समाज ती और धरम ती नीम परिवर्तन नंजकर तो अइय्यम नीम खुश रआ, लेकिन एम्है सरना धरम या तो आदिवासी गही नीम लाभ बोलदर होआ बअर की बाचकन तो आती अइय्या हूँ बहुत कमेंट बरआ लगिया का नीन गलत बअदी, तो आतिन इन्ना नन्ना समाज ता आलर एंगन गलत कमेंट नना लगियर। आ बिजु नीम निमा गे साथ चिअना गही जरूरत रई ताकि और आगे गूटी कालोन और इन्ना और भी धरम अगुवा ददा बगर रअनर आर गे भी मौका चिअदन का इन्ना गेच्छा गेच्छा ती बरचकर रअनर बेड़ा ओथरअर की और इन्दा कत्थन बअर की दव लग्गो आ कत्थन जिया नू घोखके कुइके और मल दव लग्गो अदिन जिया ती ओथरके। अगर गलती सलती कत्था बाचकन तो निमन ती माफी नेदन।